देवादिदेव महादेव के चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। मैया भवानी के चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। गणपति के चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। साहेब भैया साहेब दीदी के चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। धरती माता के चरणों में मेरा प्रणाम स्वीकार हो। साहेब भैया ने दीदी 3 सूत्र दिए हैं, 3 सूत्र के पालन करना है। पहला में दया मांगना है और दूसरा में चर्चा करना है और तीसरा में नमः शिवाय के जाप करना है। पहला में दीदी दया मांगना है कि हे शिव, आप मेरे गुरु हैं, मैं आपका शिष्य हूँ, मुझ शिष्या पर दया कीजिए महादेव, दया कीजिए। दूसरा में अनजान भैया दीदी को बताना है कि हे भैया हे दीदी, हम तो शिव के गुरु मान ले ही हो, तू मान ले तो ठीक हो, आ न तो मान के देखिए, देखा हमार शिव गुरु बड़े दयालु हथिन, पल पल में दया करथिन, रोमे रोमे में दया करथिन, मान के तो देखा तोरो पर दया करथुन। तीसरा में 108 बार कर माला से, मन से, रुद्राक्ष से नमः शिवाय के जाप करना है और गुरु के प्रणाम करना है। आइए दीदी, भैया दीदी और चाचा चाची के गोर छू के प्रणाम करियो। आइए और एगो शिव चर्चा लेके अलियो हा, ओकरा प्रेम से सुनिहा। आदि जे गलती हो तो बालक समझ के, बेटा समझ के माफ़ करिहा। तो आइए एगो धोबिन और धोबी के कथा सुनाने जा रहे हैं। जैसे कि दीदी एगो धोबी रहो आ एगो धोबिन रहो, तो गांव घर के कपड़ा लाबो और धोबो तो वो अपना रोजगार चलाबो और खाए पिए दीदी। तो वो कपड़ा धोबे, जब कपड़ा धोबे दीदी तो शंकर जी, एक दिन के बात है कि शंकर जी पार्वती विचार करन कि महादेव सब पर त दया कैला ह, मगर एगो धोबी है ओकरो पर दया कर। पार्वती के कहलन, है पार्वती, तू तो बैठ के खाली सब पर दये करे कहा हा, जे झै तोहर बात में हम रहबो तब पागल हो जीवो। इतना कह के वो अलग बैठ गेलन। बैठला के बाद कुछ देरी के बाद कहलन चला हम पार्वती के बात माना ही। इतना कह के गेलन दीदी, रूप बदल के गेलन, कहलन कि जे मांगे के हो जे मांगा। धोबिया कहलक कि जे कपड़ा मांग के आ रहा हल तो ओकरा तो दीदी काम रहे। कहलक कि अखनी हम कुछ न मांगबो, जे अखनी हमरा छुट्टी न हो जाए, छुट्टी रह तो जहिया हम अपने तोरा से मांग लेबो। धोबिया कहलन भोलेनाथ से। इतना कहलन वो चल गेलन। चल गेलन दीदी। तो एगो गाँव में राजा रहे, वो घोड़ा चढ़ के आ रहलन हल। तो आ रहलन हल तो उ धोबी रहे, धोबिन रे, तो धोबिनिया दीदी सुंदर रहे, सुंदर रहे। तो पहला के युग में देखो न दीदी, राजा अपना काबू बढ़िया देखावा है न दीदी। तो उसी राजा देखावे धोबिया के, कल के ए राजा जे तू अपन धोबिन हमरा दे the, जे हम एकरा नारी बनवेला चाह, जे हमर नारी बन जात ना तो ई सुखी से रह। जे कहलन धोबी कल की राजा हम कैसे दियो, एकरा से तो हम शादी कैले हियो, जे हम नहीं देबो। इतना कह के दीदी उ धोबी काम रहे तो वो अपना काम में चल गेलन। चल गेलन तो धोबिनिया के राजा खूब फुसलैलन। इतना धन दौलत पैसा कौड़ी जितना रहे, औरत जात रहे दीदी, उ फुसलैलक जे उ राजा से धोबिनिया शादी कर लेलक, कर लेलक। अब तक गेल ई रहल दीदी 2-3 दिन ऐसी रहल। ओकर बाद महादेव से कहलन, महादेव अब हमरा तोरा से कुछ मांगे के है, जे तोरा से अब हमरा बर मांगे के है। कल की मांग तो सुना ना, जे ओकरा तू सुगर बना द, धोबिनिया के, वो अपन औरतिया के, उ राजा जौरे गेल था, जे तू सुगर बना द। दीदी ओकरा ऐसन महादेव के दया कि उ राहे में है तो पीछे सुगर बन के बैठल है, बैठल है, मगर राजा के पता न चले है कि सुगर बन के बैठल है। दीदी इतना हो गेल। राजा जब अपना महल में जाहे तो देखो राजे तो हली दीदी ओकरा इतना न दाल औरी सेठ सब रहे। कहे राजा तू कौची लैला, सुगर लैला? कह रे सुगर बोलेगा तो तुमको हम काट देंगे, सुगर के नाम लेगा था। मगर राजा पीछे घूर के देखा ना कि हम पीछे में सुगरे बैठे ले। दीदी एगो कहलक ओकर बात न मानलक, दूगो कहलक राजा आप सुगर बैठाए हैं, कल के हमरी तोरा काट देबो। तेसरका में कल की राजा हमर मूरी काट द त काट द, मगर तू एक बार घूर के पीछे देख ल। दीदी जब राजा घूर के देखे तो सही में उ सुगर बनल है, बनल है दीदी। त रजो ओकरा छोड़ देलक, छोड़ देलक दीदी। तो उ धोबिया रहे जे शिव के शीश, अपना उ दीदी सब काम करे, कामो करे त नमः शिवाय नमः शिवाय के जाप करे। दीदी इतना होल। फिर उस धोबिनिया सुगरे तो बना दिलन भगवान। जाके अपना स्वामी जी भी ठाड़ा हो गेलन, धोबिया भी अपना रूप में बोला है कि कैलियो जे कैलियो अब हम नहीं करबो, होलो जे हमरा माफ करो। मगर उ समझे है ना। मगर दीदी जब धोबिया नमः शिवाय करे तो उ बैठ के सुन लेवे, धोबिनिया बैठ के सुन लेवे दीदी। तो भगवान से कलन भगवान अरे हम नहीं माने, मगर हमर राजा करे तो हम बैठ के तो सुन लेहली, बैठ के तो सुन लेहली भगवान। कम से कम अब कैलियो जे कैलियो, मगर हम न करबो जे कैलियो ओकर हमरा माफ कर। कलन त ठीक हो, कलन जैसन हमर पहला रहे महादेव औसन रूप हमरा बना द। दीदी महादेव के त दया पहला जैसे रूप रहे औसे उनकर बना देलन, बना देलन। तो फिर दोनों प्राणी एक साथ होल होल दीदी। तो औरत जात तो उ लालच में बदल गेल रह, तो राजा ही गेल। तो औरत जात के दीदी का नाम में कि नाक न रहे तो एक दिन उ मैलो खा लेवे का दीदी। उ तब धन के लोभ पर बदल के गेल। यही लेके कहियो कि कोई के भी केतनो धन रहे दीदी, केतनो रहे, का जरूरत है दूसरा से, अपना एक रुपया उसी में संतोष रहिए, दूसरा के धन पर लोभ नहीं कीजिए। आज वह देखिए दीदी धोबी के पत्नी था, पत्नी थे जे आज राजा ही गए तो जैसन किए औसन पाए तो सुगर बने, मगर उ धोबी नमः शिवाय के जाप करे दीदी तो उ बैठ के सुन ले तो आधा फल ओकरा होल। तो ही भगवान से माफी गसलक तो ओकरा फिर दोनों के पति पत्नी के साथ कैलन। यही लेके धन, किसी को धन पर लोभ नहीं करना है। क्या जरूरत है, एक के रुपया है उसी में संतोष है। कितना के देख लू है दीदी कि का तो है फलावा इतना कमा है, तू बैठ के का करहु जी, तोरा कमाइला न जाइला हो। औरत के खाली पैसे चाहिए दीदी और कुछ नहीं। यही लेके कहो कि सुधर जाइए, किसी को धन पर लोभ नहीं कीजिए, नहीं तो जैसा कीजिएगा वैसा फल पाइएगा। यदि जे अच्छा लगला हुआ तो एक बार जोरदार ताली बोलिए शंकर भगवान की, सच्चे दरबार की जय, हर हर महादेव।